राम राम बे सारी भाणां नै, स्वागत है आप सबका मेरे एक और नए ब्लॉग में। उम्मीद करां हां सारे ठीक ठाक होगे। हम भी भाई माँ बेटा ठीक ठाक हैं। और रवि बस स्कूल में तै आया ना है, बाकी 2:30 का टाइम हो गया है। और आज सुनीता का बर्थडे है। मेरी बेबे नै ढेर सारी शुभकामनाएं जन्मदिन की। गाल का शोर आवैगा, भीतरले कमरे में जाऊँ। हैप्पी बर्थडे सुनीता बेबे। अड़ै बराबर मैं वीडियो चला दूंगी तो मैं सुनीता की लगा दूंगी बे तमनै, तम भी विश कर दियो आज मेरी बेबे नै। ढेर सारा अपणा आशीर्वाद और प्यार दे दियो। सुनीता नै बहुत घणी मेहनत करी है आड़े तै आण ताईं, और मन्नै बहुत खुशी है आज उसके नाम की। भगवान मेरी बेबे की लंबी उम्र करै, मेरी भी ला दे। मतलब बड्डी भाण की जगह मानूं मैं सुनीता नै अपणी। नेचर भी बहुत बढ़िया है, हूँ भी बहुत बढ़िया है। काल डिटेल तै बताऊंगी सारी चीज उसकी। आज नू लगा लो मैं कत्ती 1.5-2 घंटा का सफर तय करके जाऊंगी मैं आज उसके जन्मदिन पर। कितनी मुश्किल तै कोशिश करी है उड़े तै जाण खातर मन्नै, बस पूछो ही ना। इब तो मेरा नू थी, मन्नै उस तै कही भी कोन्या कि मैं ना आ पाऊँ, क्योंकि 50-50 हो रहा था, ना जाण पाऊँ शायद, पक्का हो नहीं रहा था, क्योंकि कैथल जाणा भाई 2 घंटा का सफर है। और शाम नै 6 बजे तै लेकर 10 बजे तै उसकी वा पार्टी चलेगी, बर्थडे पार्टी। और रुक मैं सकती नहीं बेबे, मैं पहलड़े दिन चली जाती, मान ले आज भी चली जाती, अगले दिन आ जाती, रुक मैं सकती नहीं, क्योंकि कोई काम आला कोन्या। इब भी बेबे है, या बेबे भी मेरी बीमार सी हो रही, ये बेचारी पै कुछ काम नहीं होवै, पर फिर भी इसके भरोसे घर छोड़ के जाऊंगी मैं। रवि नै तो मैं आड़े छोड़ूंगी, रवि नै तो मैं लेके भी नहीं जानती, क्योंकि रात घणी हो जाएगी बे, तो थोड़ा ठीक ना रहवै रवि तै ही ले जाणा। तो रवि नै तो मैं आड़े छोड़ के जाऊंगी। तो मेरी बेबे नै सारी ब्लेसिंग, प्यार दो अपणा ढेर सारा अपणी ओड़ तै। और ये इसे रिश्ते हैं बेबे, जो मतलब खून के रिश्ते होया करें ना, उन तै नू कह्या करें ऊपर यारी दोस्ती मैं तो मान्या करूँ बे, मैं ऊपर देख खून तो खून होवै, या बात तो सबनै बेरा, पर दोस्ती एक इसा रिश्ता होवै है जिसमें मतलब आप अपणी मन की, दुख सुख की, हांसण बोलण सब कुछ शेयर करें उनकी गेल्यां। इसे इसे दोस्त होणे जरूरी हैं, मेरे तो हैं बेबे। थारे भी किस किस के हैं, कमेंटां में जरूर बताइयो, आप अपणे दोस्तां खातर हैं भी कि नहीं हैं। इब काल मैं जा रही थी, तुमने व्लॉग देख्या होगा, मेरी क्लासमेट थी, मतलब हम क्लास में पढ़े ओड़ हैं, और मतलब रोहतक जाऊं जब मैं उसतै मिल के आया करूँ तो बहुत अच्छा लागे। नू अपणी पुराणी फ्रेंड मिलना और फिर अपणा नू ला लो बचपना याद करां उनकी गेल्यां का, आपां नै के करया। काल भी हांसूं थी मैं उसतै, मखा पढ़ाई में तू होशियार थी कि मैं? नू बोली तू, मखा मैं तो कोन्या थी, मैं तो कती जीरो। मेरा पढ़ाई में कती जीरो था भाई, इतनी खास नहीं थी मैं, मैं थी गेमां में, और गेम मेरा हो नहीं पाया, क्योंकि कई बार इसी मजबूरी हो जाया करै। नू सोच लो, जिस बालक के है ना, बालकपण में जो माँ बाप जगर नहीं रहते ना, उस बालक नै भी बहुत घणी चुनौतियां तै गुजरना पड़ा है। क्योंकि एक तो इब तो खैर इतना कोई परिवार का वो इंटरेस्ट ना लेता, किसे का बालक के कर रहा, के ना कर रहा। पहला बहुत लिया करते, खासकर छोरियां नै, यो नहीं करणा, उड़ै नहीं जाणा, क्यों जाणा, उड़ै न्यू नहीं जागी, एकली क्यों खड़ी थी, घणी बंदिश थी। अर ऊँ तो खैर वे बंदिश बढ़िया भी थी, क्योंकि आज की आज़ादी है जो छोरियां नै वो मतलब घणा मतलब उस खराबे की ओर लेकर जा रही है छोरियां नै। वो आजकल के बालक आज़ादी का नाजायज फायदा भी ठा रहे हैं। जरूरी भी थी भाई परिवार की ये दाब होणी, क्योंकि अपणे बालक का माँ बाप और काके ताऊ भाई, पहला काके ताऊ बहुत घणा ध्यान रख्या करते कि भाई म्हारा बालक है, म्हारी छोरी है, म्हारा छोरा है, उड़ै जा है, या चीज है, नू है, गलत है, सही है। अर इब आळा के चाहे आख्यां के स्यामी होए जा, कोई ना किसे का फर्क पड़ता। और वो फर्क भी उनके नू ना पड़ता, क्योंकि आजकल के माँ बाप भी इसे हो रहे हैं, अपणे बालक की गलती नै गलती ना मानना, उल्टे उनने पै नू कहेंगे कि तू तो म्हारे नै बदनाम करे है। देखी ये चीज मन्नै, मतलब जाए तो कोई हिम्मत ना करता फिर किसे के बालक नै कहण की। पहला तो भाई मार भी दिया करते, अर इब आळे तो कहण तै भी डरे, क्यों नू बेरा हालत ते तार लेंगी। उन बालकां की माँ ए तार लेंगी, लेकिन बाप तो इतना ना करे, इन लुगाइयां का बहुत चिड़चिड़ा करे। मैं इन चीजां नै बहुत वो करया करूँ। एक बार थी कोई बात किसे बालक की, मैं बोली, मन्नै भाई वा छोरी मतलब कुछ देखी थी मन्नै, आज सोशल मीडिया पर मैं बताऊँ, बतानी तो नहीं चाहिए, खैर मैं नाम तो नहीं ले रही कि किसने बेरा किसकी थी किसकी नहीं, मतलब है वा बात गाम की है। म्हारी भैंस खू रही थी अर मैं गई, मैं कहा न्यू न्यू, मन्ने देख्या उड़े खां, भैंस ने टोण जा रही थी मैं म्हारे स्कूल पाछे, दोपहरी का टाइम था कती। मैं बोली, मखा मन्ने तो आज है ना न्यू न्यू देख्या, मखा ले उनके घरां कह आऊँ, मखा कह दे, मखा। न्यू बोल्या पागल है के, आजकल जमाना कोना रह रहा, क्या ना कहो है। मैंने सोची, मखा क्यों? न्यू बोल्या तेरी गैल लड़न लाग जाएंगे, फिर के करेगी? फिर मेरे दिमाग में आई, मखा हाँ, बात तो सही कहो है। मैं तो फिर बोल बाली अपने घरां ही रहगी, क्योंकि टाइम में ही सारा है। फिर कई दिन पहला एक का न्यू रोला माच रहा, उनके छोरे ने बोल्या गाली देवा था, न्यू थारा छोरा बोल्या भाई छोरे ने करड़ा करो, मतलब उसके काका ताऊ कहने लाग रहे। तो उसका बाबू न्यू बोल्या म्हारा तो देवेगा, बोलो भाई देवेगा। तो भाई बालक ने बढ़ावा दे हैं, फिर इन करके ये सारी चीज़ छूट गई भाई, क्योंकि सब ने अपने बालका पर ना आँख मूंद के घणा विश्वास हो है, हाँ मेरा बालक कर ही नहीं सकता। चलो भाई, कई बार ऐसा हो जा बालक नहीं कर रहा, और फिर भी मैं तन्नू क्या करूँ, अपने बालक ने दाबना चाहिए भाई। हाँ, आगले तो इन्नू नहीं होनी चाहिए शौक ना, म्हारा नहीं करेगा ये बात, ये नू अगर नहीं करता पहले उस चीज़ ते जाओ भाई, वा के चीज़ है कि नहीं है। पर ये वह चीज़ रह ही नहीं रही भाई, परिवार वरिवार कुछ नहीं रह रहा, सब कुछ छूट रहा है। इतना वो न्यू क्या करे, चलती का नाम गाड़ी है, जिसकी जुकर चाल रही है, दक रही है अपना, वो नुआ दिखा रहा है। ये किसे न किसे तो कोई परवाह ना पड़ती, ना फर्क पड़ता कि कुण के कर रहा है, कुण के नहीं, ना किसे न किसे तो कोई मतलब भी नहीं रह रहा। और ये भी मैं अपना सूट छाट लूँ, मेरा समझ में नहीं आ रहा मैं कौन सा पहरूँ, क्योंकि एक तो मेरा वेट बढ़ गया और दूसरा जो सारे मेरे सूट थे ना, वो मैंने सारे तो पहर रखे हैं, सारे कई कई बार पहर लिए, पहरे हैं वो मैंने थोड़ी थोड़ी बार, घणी घणी बार ना पहरे, पर इब दिमाग में ना बड़ रहा के पहर सही नू ना मन कर रहा खां या चीज़ बेस्ट है, क्योंकि मैं एक नया सूट सिलवाना वाली थी, वो नया मेरा सिल्या नहीं। अरे वो पुराने पहरूंगी ना तो मेरा लूज मतलब भीड़े आओगे, मेरा जच्चा 100% जच्चा, क्योंकि दे यो कोड हो रहा, यो घणा फैल गया। ये खोए के लाडू लुड्डू खाए हैं ना, उन तो घणा हो रहा है। तो चलो देखते हैं, ट्राई करते हैं। जो सोचा था ना, अक हाँ मैं इस तरिया तो तैयार होकर जाऊंगी, कसम ते वे सारा फैल। इतना मन था मेरा, मखा मन मन नहीं, मेरा खुशी भी इतनी थी सुनीता के बर्थडे के नाम की, बहुत घणी सच में। बेजुक और अपने भाण भाई के ब्याह की बाट नहीं होया करे, न्यू इस तरिया ते बाट थी मने सुनीता के जन्मदिन की। इतने दिन तक वा तो अपनी तैयारियां में लाग रही थी, वा तो किमे करे थी कि ना करे थी, मने बेरा नहीं, पर मैं इतनी वेट में थी बहुत घणी। मैंने कहा के सोचा था, पर सही कही किसी ने, सोची ओड़ ना होया करती कदे पूरी। अरे मेरी तो खास कर ना होया, क्योंकि मैं सूट लेण गई, वो नहीं पाया उस दिन मैंने मेरी पसंद का। ईब है, ईब नहीं बैठ रहा, के पहरूं, कुछ समझ में ना आ रहा है के पहरूं, क्योंकि घर में हो तो कुछ भी पहर जाओ, होटल की पार्टी सी है तो उसमें थोड़ा ढंग तो होण का जाण का तो बने है ना, है ना। और आज घाम है करड़ा, वैसा पर करड़ा घाम आ रहा है। चाह पहला ही बनाऊं, परवीन पाछे बनाऊं? नहा के बना दूंगी। हाँ, आज घाम तो करड़ा मान रही भैंस। देख फिर जब वो उठ ले है, है ना? वा मुन्नी तो सही बैठ गई छां में। इन्हें भी उड़ै बांधण लागूंगी, वो तो सही छां उड़ै ना। हैं? हाँ, सूट बदल लिया। और ना ले रही। मुन्ना, ए मुन्ना, सोवा है? ए बेबे, नींद तो मन्ने भी आवे है, पर सोण का टाइम तो कोन्या। यो तो चोखा ही धोरो मने फोन ना कर लिया, ना तो कति खड़े पा बतावे मने। पूजा ने कही होगी, अके रहण दे, मत बतावे। वा घणे सरप्राइजा के चक्करां में रहा करे। अरे सरप्राइज, सरप्राइज में मन्ने वार हो जा रे। अरे ये दूध तले फेर ला दूँ थोड़ा गोसा, सही लाल हो जाएगा। अरे ये ला दिया है, आ रही, फिर तो सुलगा दिया। लाल हो जाएगा। फिर रवि ने ले जा, छोड़ जा, छोड़ा जा, तेरा जी ना लागेगा, हैं? और वो भी गैर बखत हो जाएगा बेबे, घणा गैर हो जाएगा, थोड़ा भी नहीं। 12-12 बजे जाएंगे, आवांगे इतना तो। काट ली भूमि, ए भूमि, आजा, तेरी वीडियो बनाऊंगी, बाजा। ए, मेरी बेबे ने काट दिया आज बरसम। डांडी ने निशान ला भी रखा है, म्हारा तो परला बाडा था परवी ने। शायद म्हारी, पर नू ना बेरा म्हारा बाडा कड़े तो ही है इब्बे। आजा भूमि, आजा ना, आधा तो हूँ तो म्हारी आंधी पाओगी, पर उन्होंने निशान ना लाया है। ठीक सै तो ताई, काट लेंगे जब। तम हो ताई सबूत आड़े, तम ना कही है। आ जाए, आ जा भूमि।